ॐ नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै सास्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठीदेव्यै नमो नमः। शक्तेः षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। पारायै पारदायै च षष्ठीदेव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणाम्। बलाधिष्ठात्रिदेव्यै च षष्ठीदेव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याण्यै फलदाय च कर्मणाम्। प्रत्यक्षायै च भक्तानां षष्ठीदेव्यै नमो नमः।